संस्कार अतिथैगु जन्मया इहि निसेकया मरण्य इहि तक पुवंग्य मागु थिथि कर्मकाण्ड सामाजिक प्राणी जुगुली सकल मनुदेश थथगु समाजे चुना विभिन्न संस्कार न्याकावया चंगुदु नेपाया पूर्व मेचिनिसे पश्चिम महाकाली तक आपला जातजातीय प्राणी त बसोबास नाचंगु खनिदु थासा उकी मध्य न चोछ्या बहगु नेवा समाजे न्याकावया चंगु विविध संस्कार जात्रा पर्व नेपाया हे छगु अनुपम संस्कृति जुगु खनिदु जजलपा नेपा च्यानल नेवया ज्याझ नेवा मसिका स्वयासना दिपी सकल सोकुमी फाजु मेजु पिन्त दुनुगला निसे लस्कु सेनाचना जी अनुषा नेपा थिथे जाति धर्म वो संस्कृतिया देख थन सुनिगले बसोबास नाचौपी विविध जाति मध्ये नेपाय इतिहास नाप प्रत्यक्ष स्वाफुदुगु छगु जाति ख नेवा थोय नेवा देश हिन्दू व बौद्ध परम्परा अनुसार परापूर्व काल निसे थिथे संस्कार त न्याकावया चंगु खनिदु थतेहे थौय जाजो जिमिस धार्मिक व सामाजिक मूल्य मान्यता अनुरूप नेवा समाजे मिसा मसाते त याइगु विविध संस्कार मध्ये पानी ग्रहण अतिथैगु इही यागु परम्परा गुकिया त मेगु कथ बेल विवाह न थ्यागु या थोय विषयले छगु रिपोर्ट निवेदना गुदु सयादिस नेपा देया त मसिकेगु थिथे माध्यम त थुई नेवा संस्कृति तक्सिबे तजिगु यथार्थ ख थोय नेपा देले आपालन जात जाति वो थिथे भैलाना वया चोपी प्राणी त यक्को हेदु थोय नेपा देले आपालन जात जाति वो थिथे भैलाना वया चोपी प्राणी त यक्को हेदु छुना जातीय तजिगु संस्कृति उगु जातीय सभ्यता वो आर्थिक सम्पन्नताया प्रतीक ख नेपाय थिथि जात जाति दुनिन सकसिया थथगुहे पहया तिथि वो सांस्कृतिक परम्परा दु उकी मध्य न नेवा देश थपिनी संस्कार व संस्कृतिया त मखा तगु खनिदु नेवा संस्कृतिया थगु तरंगु विशेषता थैगु हे छम माया गर्वे मचा चुनिवो सुरुजुई थासा थोय मचा बुसानिसे अन्त्य तक यामागु थिथि परम्परा अथवा संस्कार विधिपूर्वक याका यंकिगु याई गथेकी मचा पाथे दया गुला देका थौ बजी नकेगु मचाबु बेंकेगु मचा जानकेगु अथेथैगु अन्नप्राशन इही यागु बारातेगु चुदाकर्म यागु वो मेमेगु कर्म न न्याखावया चंगुदु थोय नेवादेगु दथुइन हिन्दू परम्परा वो बौद्ध परम्परा कथ थथगु चलन अनुसार इही यागु अथेथैगु पानी ग्रहण वो थोया लिपायाइगु बारातेगु संस्कार न्याकावगु खनिदु इही नेवा भाषा वगु खगो ख थुकिया शाब्दिक अर्थ इहिपा अथवा विवाद हागु ख थुछगु मिसा मचातेगु निधबुनी लिपायाइगु कर्म अथवा संस्कार ख थुछगु परापूर्व काल निसे न्यानावया चंगु परम्परा ख नापा चिगु समाजे इहिपा मजिवहे महिनावारी जुलकी थुकिया त अशुभ कथ कया तगु ख थनली महिनावारी जुइने वहे इहिपा यामा थैगु लोक मान्यता अनुरूप बाल विवाह यागु याना हल इहिपाया अर्थ हे मसुनिपी मचाते त इहिपा याना ब्युसेली लिपावना थुकी थिथि समस्या उत्पन्न जुगु जुयाचन थजागु समस्या समाधान नीति थन विभिन्न अनुसन्धान नासोबले बौद्ध परम्परा अनुसार छिगु समाजे देव यात याइगु दशकर्म खंकिगु चलन कथा न्यानावया चंगु दशकर्म विधि अनुसार याइगु बेल विवाह अथेथैगु इही यागु परम्परा ख
देव या त न जन्मया इलनिसे या मागु थिथि संस्कार पुवंका वया जंगु झोले याइगु पानी ग्रहण अतिथैगु ब्या नाप विवाह याना बिगु इही संस्कार न छगु ख ब्या गप्ले न सेनी मखुगु छगु फल ख थथे देव या त याना तगु 10 कर्मया दुनि लागु छगु कर्म अनुसार मिसा मचाते त थ्वे ब्या नाप विवाह याना बिउसा इही पा मजिव महिनावारी जुइगु दोष कथन अन्त्य या फैगु नाप नाप बाल विवाह यान अन्त्य जुइगु मान्यता अनुरूप लिपा मचाते त ब्या नाप विवाह याना बिगु चलन याका हगु ख धैगु थापुदु ब्या या त अमरत्व प्राप्त इना त म छम काल्पनिक बोधिसत्व स्वरूपम पुरुष सुवर्ण कुमार्य रूपे कया त गुदु ताकाल तक नसेनी मखुगु थुगु फल या त हे संकल्प याना मचातेगु लाते गुए दाँतया कन्यादान याइगु ख थुगु चलन गब्ले निसे या त थैगु विषयले छुन कथया प्रमाण धासा खनिमरु थुगु विधि नेवा समाजे जक याका वया चंगुदु सामाजिक सुधार्य नीति याना वया चंगु थुगु विधि निनुयंक या मागु खनेदु इही संस्कार छगु महत्व जागु संस्कार ख कन्यादान विधि कथा याइगु थुगु संस्कार पिंगु दे चुलाका या मागु खनेदु थासा ज्याजंगु यागु पालाका न याइगु खनेदु थथे सामाजिक सुधार्य नीति वो बाल विवाह प्रवृत्ति हदे या नीति याना वया चंगु इही परम्परा वज्रचार्य पूजा विधि अध्ययन समिति या पाखे ते दश इही मुंका विवाह पञ्चमी अतिथैगु थिल्लाथो चौथमी व पञ्चमिया देखुनु वज्रयान बौद्ध परम्परा अनुसार न्याका वया चंगुदु वज्रचार्य गुरुजुपिन्स सामूहिक रूप आयोजना याइगु तुगु इही प्रक्रिया निनुयंक या मागु खनेदु ब्या या रस या त अतिक उपयुक्त रूपे कया तगुदु तुस अतिथैगु इही या नापाङ्गो देखुनु मचाते त नि जियाना लालुसी थेंकी नाप नाप अल न देकी थुकुनु गुरुमन्द धल दंकी गुरुजुपिन्स सकसित झोलाक्क फेटुका पूजा संकल्प याकी मचाते त सत फेरिका चिकी थासा अन्तिमे लुची समय बिया पूजा विसर्जन याई थुकुनु कने खुनु अतिथैगु इही या मुदी या निथि तयारी याइगु ख कने खुनु अतिथैगु इही या मुदी खुनु गुरुमन्द दंका मोके चिकी नाप नाप नेप्ला छिका मैन के मागु खनेदु थुकुनु मचाते त पम्चाथे जंक समायाका थिथि दिसाती कातै गुरुमा पिन्स सिन्दुर देकी मचाते त इही पतासे सिंकातै थन गुरुजुपिन्स यज्ञशाला होम याना कलश गणेद्य क्षेत्रपाल व मेमेपी द्यपि पलिस्थाइना स्तोत्र बना पूजा विधि न्याका चुनी गुरुमा पिन्स इखा पकाया कुथंका धुधु भ्याच्याकी अथेहे मचातेगु म हाकगु बका न वाकी थथे इही यागु छोले आपलहे विधि पुवंके मागु खसा सकता जाको च्याका मचाते त मुले फेटुका सुवर्ण कुमार्य प्रतीक कथा कया त म बेलिया त मचाया अबु पाखे कन्यादान याइगु ख थनली मचातेगु लाते ब्याजोंका मन्द परिक्रमा याइगु ख थनलिपा बारा छुइ मागु न खनेदु नाप नाप गुरुजुपिन्स कलसे चंगु जल प्रसाद्य रूपे ग्रहण याकी थासा मचाते त थ्याबु न नकी थथे सकता जाको च्याका मचाते त छे दुत यंकिन हव पिखालुखी तया बारा छुना छे दुकाई थथे धार्मिक मान्यता कथ आदिकाल निसे नेवा समुदाय दथुई न्याका वया चंगु इही संस्कार शास्त्रीय मान्यता अनुसार रजस्वला जुइ नेव हे मचातेगु कन्यादान जुइ मागु व बाल विवाहया अन्त्यया नीति न्याका वगु ख थैगु जनविश्वास दु थुकियाना इही पाया त निगु भाग्य विभाजन याना बाल्यकाले याइगु इही संस्कार वहे मचात त अधिक जुइ थुंका अतिथैगु इही पाया योग्य जुइ थुंका योग्य वर नाप याइगु स्वयंवर विधि नेवा समुदाय दथुई न्याना चंगु दु इही व इही पाया त पूर्ण विवाहया संस्कार्य रूपे कया त गुदु थोय सुवर्ण कुमार्य प्रतीक काल्पनिक बोधिसत्व स्वरूपमा पुरुष कथा कया त म बेल या त सुरक्षित याना लिपा इमिगु विवाह याइगु इले थोय बेल नाप गुए दाँतया विवाह याइम पुरुष या लाते ललाइगु परम्परा न दु ठुली महत्व जागु संस्कार या त सदाहे निरन्तरता बिया यंकी मागु जरुरी दु
सोयासना दिगु ख धार्मिक व सामाजिक मूल्य मान्यता अनुरूप नेवा समाजे मिसा मचाते त याइगु विविध संस्कार मध्ये पानी ग्रहण अतिथैगु यही परम्परा विषयले छगु विशेष रिपोर्ट आधासा ज्याजुले दिपाय इजु त्यंगुदु दिपालिपा थोय मिसा मचाते त याइगु मेगु महत्वपूर्ण गु संस्कार बारातेगु परम्परा विषयले छगु रिपोर्ट सोयादि फै उकी आयत पल्ख दिपा पछि त हाकन छक ज्याजुले लस्कु सेनाचोना छिस सोयासना दिगु ख ज्याझो नेवा मसिका जिमिस थौयागो ज्याजुले धार्मिक व सामाजिक मूल्य मान्यता अनुरूप नेवा समाजे मिसा मचाते त याइगु विविध संस्कार मध्ये पानी ग्रहण अतिथैगु यही परम्परा विषयले छगु रिपोर्ट निवेचनागु ख आधासा सोयादिस बारातेगु परम्परा विषयले छगु विशेष रिपोर्ट बारातेगु अतिथैगु नेवातेगु छबु मौलिक संस्कार ख मिसा मचा त रजस्वला जुनेव जिन्निनु यंक ख्युसे चोंगु सूर्यय ज मवगु कोथे मिजते स मखंक कुना तैगु हे बारातेगु ख जिन्निनु या त जिन्निला या भापिया मचा त यासे सु वल थैगु मान्यता कथ कुना तैगु हे बारातेगु ख बारातेगु संस्कार या त गर्भाधान संस्कार रूपे पुलांगु थ्यास फुतेके उल्लेखना तगुदु बारा पिकाएको संस्कार सूर्य विवाह धासा मखु थोछगु सूर्य पूजाया विधि जक ख बारातेगु परम्परा मल्लकाल निसे न्यानावगु ख थैगु थापुदु थथे सूर्य पूजाया विधि अनुसार पुवंकीगु बारातेगु मौलिक संस्कार वज्राचार्य पूजा विधि अध्ययन समिति पाखे वज्राचार्य गुरुजुपिन्छ देदस न्याकावया चंगुदु बारातेगु छोले थकालिम मचाया जात सोयावगु भिंगु साइट अनुसार थौबजी नका सक बिया वही साइट कथ ते मागु परम्परा दु अथेहे आइतबार मंगलबार व शनिबार दि बारातेगु नीति उपयुक्त मजु थका थया तगु दुथासा पुनिना हाचा गाके मजु थाइ बारा चुनिगु कोठे सुर्थ्यय ज खनि मदुगु जुइ माथासा उगु कोठे बारा पासाया रुपे बारा ख्यान ते मागु चलन्दु पौराणिक मूल्य मान्यता अनुसार मचातेगु शरीरे यासे सुवैगु अवस्था चिन्निनु तक सुर्थ्यय ज मलाक्क चोने फतथासा भविष्य इमिगु पाखे अति कहे बालापी स्वस्थपी पुरुषार्थपी मचातेगु जन्मजुई नापनाप इमिगु रजस्वला शुद्ध जुया इले बिले जुई धैगु विश्वास न दु बारातेगु या त असुचि व अशुद्धको ज्याकथ कया तगु दु थथे असुचि व अशुद्धको ज्याया त चिन्निनु दुखुनु नि याइगु कर्म या त हे बाधा बेंकीगु कथ कया तगु दु थथे बारा तया तगु छोले उगु छे चोपे छे जपिनी निजी या मागु व बारे या मागु चलन न दुधासा पूजा आजा मयासे गन न पोजे ममसे चोने मागु खनेदु उगु बारा तया तगु कथा हे मिसा मचाते मितेगु नेगु सकता याइ धासा को चिकन स्याकीगु थका को चिकन बुइका समायाका तै अथेहे बारा तया तगु कोठे बारा पासाया रुपे देका तगु कप्याया ख्याया त न दक्ले नापा मचाते त नकेनि वहे ख्याया त छ्या मागु चलन्दु थतेहे बारा तया तगु कोठे सूर्यय ज मलाई गुजुया बारा तपी मचाते त इमिगु म पाके या नीति कनि मुस्या न नकेगु याइ थथे बारा तैगु छोले थ थिथिपी व पासापी वया मिथवेगु व बिचायागु याइ
चिन्निनु तक मसोसी चोनिगु जुया सूर्य त अवहेलना जुगु कथ त्याका छेमा फनिगु कथ चिन्निग हे किसली वागवे वो चिन्निता हे मरितया सादुरु तना अर्गयाना सूर्य या त छेमा पूजा याइगु ख थथे बारा देगु छोले बारा ख्या छे ते मागु थैगु बिसेले छगु बाखन स्वाना चंगु खनेदु परा पूर्व काले वादेले छगु गरीब परिवारे छमा मचाया त बारा तगु जुया चन उगु परिवारे थथिथि पिन सुन मदुगु जुया चन उम मचाया पासा पिन सुन मिता वै मखुगु जुया चन मचाया मा मेसियान छे ज्याहे व्यस्त जुया चनिगु वो उम बारा तया त म मचाया पासा पिन मिता मवगु जुया ख्युसे चंगु कथा याक चनिगु कारण उम मचा निहानी थ गसी जुजु मन नापा नापा हरेक छे भूत प्रेत व ख्यातेस बास्याइगु जुया चन उगु इले वहे छे बास्याना चम छम ख्यान बारा तया त म मचाया माइपु लंकेया नीति उम मचाया छम पासाया रूप कया वया था मित वन ठोखना उम बारा जना चम मचा अति कहे लेताल निहानी थ उम ख्या पासामेसिया रूप धारण याना मित वनिगु याना हल बारा तया त म मचाया मामेसियान थ मेहा यथा पासाम वया मित वगु खना ले ताया चन छनु माम ल कावने त वगु इले थ मेहा नप पासाम वया मिता चंगु स्वया ल कावने त बिहा व बले थ मेहा नप मिता चोम पासा थे जाम जो लाम मचा पिने मिता चंगु खन थोखना माम अजु छाया उम पासा या के न्यन तले मिता चोम छहे मखुला उम मचा थ छक्कन बारा तया त म पासा नाप मित मवया थैगु खकन थोखन्यना माम हतास तले बना सोबले उम मचा थ म्या नप मिता चंगु खना थथेन्यन छ सुख थोखन्यना ख्याया ज्या मछिना बल ख्या न थाल जि छम ख्या ख बारा तया त मथुम मचा याकोचा जुगु स्वे मफया नुग मछिना जीवया पासाया रूपया मित वयागु ख थथे निहानी थ ख्यावया थ म्या नप मिता वयागु बिचा यागु जुया माम अति कहे ले तागु जुया चन थनलिपा न्यामेसिया छे बारा तसान नापलाक ख्या छम देका ते मागु खनिदु थासा उम ख्या या त न बारा त पिनि नैगु कनि मुस्या छ्यागु चलन्दु थथे ख्या या प्रतिमूर्ति देका तैबले मिसाम ख्या ते मागु खनिदु थथे बारा तेगु थैगु बाधा बेंकेगु थागु ख अथेहे चिन्निनु दुखुनु बारा बिकागु थाका सुथनाप्पा मोलुका लालुसी थेंका पमचा थे समायना तैगु ख थनली बात्यालो तया सूर्यया दर्शन याकिगु ख थन बारा तगु कथया त सुत्त यागु कथ वज्राचार्य गुरुजु पाखे कलश साधना याना तिथि मन्त्र उच्चारण यागु नापनाप न्याक सिनामु व थौपति तया गुरुमन्द पूजा याना बिजागु खंके फै बारा पिकापे मस्त सकसिया गुरुमन्द धनदना सूर्य पूजा याना चोंगु न खनेदु अथेहे गुरुमा पिन्सन मस्त सकसित थुगु पूजाया दुनिया मागु सकता विधि याइगु ख थथे पूजाया सकता विधि पुवन्य थुङ्का मस्त सकसित ल्याक सिनामु जोङ्का कने देव थ्यान यङ्की मागु परम्परा दु थनली मस्त सकसित छसी कथ गुरुमा पिन्स बारा छुई मागु खनेदु थथे बारा छुई सिधेका सकसिया प्रसाद ग्रहण या गुज्या जुई धासा थनलिपा मस्त सकसित थ थ गुहे छे यङ्का छेजया थकाली फे ज्याक जाकी व थेबा तया ल लाना छे दुकाई थनलिपा बारा छुइगु न याई थथे बारा तेगु थैगु सूर्य नाप विवाह याइगु धासा मखु थो छगु सूर्य या दोष मुक्त जुइगु पूजा जक ख अथेहे बारा पिकया कने खुनु मस्त सकसित बागमती खुसी यङ्का स्नाटका हे मा धासा बारा पासाया रुपे प्रतिमूर्ति देका तया त म ख्याया त न सम्मान बिया हसाया तया कनि मुस्या फलफुल वो बोतया खुसी जुइके मागु चनन्दु यदि ख्या वया मयङ्कल धासा बारा ख्या तगु छे ख्या बास सुनि थैगु मान्यता दु उकी बारा चोजो छि बारा पासाया रुपे तया त मख्याया त सुभे बिया सम्मान पूर्वक खुसी व्या यङ्कीगु ख 2054 साले गठन जुगु यलया
न्याखा चोखे अवस्थित थुगु बजाचारे पूजाविधि अध्ययन समिति पाखे थिथि पूजाविधि त न्याखा वया चोङ्गुदु गथेकी थनया मु उद्देश्य कथ गुर्जुपिन्त पूजाया ज्यासेनिगु ख धासा बाहा भैले तन दङ्केगु गथेकी तारा देवया थन गने देव भैल देव मन्जुश्री बाराही देवया थन दङ्केगु थे जागु पुण्यकर्म न्याकावगु खनेदु थौकने सनु पत्ती तारा देवया थन न न्याखा चोङ्गुदु अथेहे गुर्जुपिन्त चक्र सम्मत्या देखाबिगु देदस गुर्जुपि सक्ले मुना पञ्चदान कावनिगु नवग्रह शान्तियागु आदि सोयादिल धार्मिक हो सामाजिक मूल्य मान्यता अनुरूप नेवा समाजे विषमचाते त याइगो विविध संस्कार मध्ये पानी ग्रहण अतिथैगु यही परम्पराय विषय नाप्नाप बारातेगु परम्पराय विषयले तयार यानागु छगु विशेष रिपोर्ट थुगु ज्याझो नेवा मसिका छित गठेताल थुगु ज्याझो छिपिन्सँग प्रत्येक बुधबार वनिष्य गुताइले वरिपिक टेलिकास्ट शुक्रबार निनेशन तिताइले व हाक्न प्रसारण सोमबार सुतेश छिताइले नेपाल च्यानल मार्फत सोयादी फै वहे कथ थुगु ज्याझो छिस नेपाल च्यानल युट्युबे न सोयादी फै छुन कथया छ्याता सुझाव्य नीति सपुत यादी त इनाप्यासे ज्याझो पाखे जे अनुसाना भाया वनेगु उज फनाचना नेपाल च्यानल निरन्तर सोयासना दिस शुभ